लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। ब्रेक के बाद स्वागत हे आप मन के। अउ अभी के खबर बतात हन आप मन ला मस्तूरी के, जिहां अवैध उत्खनन के मामला ह आघू आए हे। अउ ए उत्खनन म शामिल 10 गाड़ी ला विभाग ह जब्त करे हे। अवैध रेत खनन ऊपर विभाग के बड़े कार्रवाई करे गए हे। नायब तहसीलदार ह मिलके बड़े कार्रवाई करे गए हे, जेमा 10 गाड़ी जब्त करे गए हे। आप मन ल बता दन, मस्तूरी क्षेत्र म शिवनाथ नदी के तीर म कुकुदीर कला के मामला हे, जिहां धड़ल्ले ले रेत अवैध उत्खनन करे जात रहिस हे, जेला लेके विभाग के अधिकारी मन ह सतर्कता देखाइस अउ ए उत्खनन म शामिल 10 गाड़ी ल जब्त करे हे। बिहनिया बिहनिया कार्रवाई करे बर देखे ल मिलिस हे। मस्तूरी क्षेत्र के शिवनाथ नदी के तीर म कुकुरदी कला हेवय, जिहां बड़े मात्रा म रेत के अवैध उत्खनन चलत रहिस हे। काफी लंबा समय से ए अवैध उत्खनन जारी हवय। अउ धड़ल्ले से चलत उत्खनन म सड़क मन ह तको अब खराब होए के कगार म हेवय। लोगन मन परेशान हो गए हे। जगह-जगह गड्ढा, रेती बिछे हुए हेवय, जेकर ले लोगन मन के चलना मुश्किल हो गए हे। अउ ये बड़े कार्रवाई करत हुए अवैध परिवहन करत 10 गाड़ी ला विभाग ह जब्त करे हे। अधिकारी मन ह, नायब तहसीलदार कार्रवाई करिस हे। वही खबर म ज्यादा जानकारी बर हमर सहयोगी मस्तूरी ले जुड़त हे सूर्यकांत। जी। सूर्यकांत, लगातार अवैध उत्खनन हमन देखत हन, तो जो अधिकारी हे कार्रवाई तो करत हे, लेकिन का लगत हे इमन के जो हौसला हे अतका बुलंद काहे हो गए? काबर इमन ह अधिकारी मन के डरत नहीं हे? का कारण लगथे सूर्यकांत? जी, जोन मैं बता दंव, जोन कुकुरी कला हवय, वो ह घाट भी नोहय, वहाँ ले घाट से कुछ दूर में हवय। वो हर जोन अमरडीहा घाट है, ओकर से लगे वो गांव हवय, वो गांव से एमन अवैध तरीका से निकालत हवय। ग्रामीण लोगन मन के संग में मिल के अवैध उत्खनन के धंधा ला ओमन करत हवय। और पाछू कई दिन से, कई महीना ले लगभग ऐसे उत्खनन के कार्य ला करत हे मन, और कहीं ना कहीं विभाग के लचरता के नाम से ऐसे मामला देखे बर मिलत हे। विभाग के कर्मचारी जोन हवय, अधिकारी मन जोन हे, ओमन उहाँ नहीं जावय, चेक करे बर, देखे बर नहीं जावय, और ओमन के जोन पेट्रोलिंग रहिथे, ओमन नहीं करे हे, उहाँ पहुँच नहीं पाए, एकर नाम से अपना जो चलत रहिस हे। और बार बार शिकायत के बाद नायब तहसीलदार कति ले कार्रवाई करे गए हे। जी सूर्यकांत, जानबो हमन के अधिकारी मन ह काबर वो क्षेत्र म दौरा नहीं करय, काबर इमन ला पकड़े बर इमन ला वो नहीं करय, जावय काहे नहीं, जो अवैध उत्खनन चलत रहिथे वो तीर म, अउ कतेक दिन म कार्रवाई देखे बर मिलथे, का अधिकारी मन ह घूमे भी जाथे ओती बर, वो क्षेत्र म? क्षेत्र में ऐसे घूमे नहीं जाय, जेकर वजह से ओमन के हौसला बुलंद हवय, जोन अवैध उत्खनन करत ओमन के हौसला बुलंद हवय, काहे कि अधिकारी मन उहाँ जावय नहीं चेकिंग करे बर। और ए बार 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 शिकायत के बाद नायब तहसीलदार हर एक कदम ल उठाइस हे और सुबह सुबह 10 गाड़ी ट्रैक्टर ल पकड़िस हवय रेत भरे हुए। ये जो गाड़ी पकड़ाए हे सूर्यकांत, इमन कहाँ के गाड़ी हे अउ इखर मालिक मन कोन कोन हवय अउ कतेक हौसला बुलंद हे इखर? एमन के पूरा हौसला बुलंद हे, काहे कि एमन ला पाछू दिन घलो कइसे दो चार ठन ला पकड़े रहिस हे, एला छोड़ दिए गइस अधिकारी मन कति ले, जेकर वजह से ओमन के हौसला हमेशा से बुलंद हवय और ओमन ऊपर कार्रवाई नहीं होए रहिस हे ढंग से, ठीक से, जेकर वजह से हौसला बुलंद रहिस हे। ए बार नायब तहसीलदार ह कदम उठाए हे और अच्छा कार्रवाई करत हे, पहल करे कार्रवाई। का लगथे, और ओमन जोन हवय, ओमन पासे के हे। जी सूर्यकांत, एक बात अउ जानबो कि का लगथे, ये कार्रवाई तो करे गए हे, लेकिन का जो ये उत्खनन करइया हे, उमन सतर्क होही या फिर उंखर जो अवैध उत्खनन करे के तरीका हे, उमन हे बदलही, कम होही, ये ह का लगत हे? और देखा जाए तो जैसे जे प्रकार से कार्रवाई होए हे, वो प्रकार से तो ओमन के हौसला कम होना चाहिए। बुला जोन अभी जो निरंतर बने हुए हे, वो हर कम होना चाहिए। जे प्रकार से कार्रवाई चलत हे अभी, तो जब ले कार्रवाई के ऐसे होत हे, तब ले तो बंद हो चुके हवय गाड़ी वाड़ी ह। और कहीं ना कहीं ओमन का हौसला कम होना चाहिए, लेकिन यदि कुछ दिन बाद भी ये अधिकारी मन कति ले लचरता दिखाया जाही, तो फिर ये हौसला ऐसे निरंतर रही, ऐसे आशंका हवय। सूर्यकांत, एक बात अउ सामने आए हे कि ये जो उत्खनन चलत हे, जेकर ले अब सड़क मन ह तको जर्जर होए के स्थिति म हे, का लगथे लोगन ला कोन तरह के ओती बर समस्या होवत हे अभी? लोगन मन ला आवागमन म तो भारी समस्या होवत हवय। चले म बहुत परेशानी हे ओमन ला, काहे कि उहाँ के रास्ता जोन हे, रोड वो हे, जोन हे, वो पूरा खचुआ डिपर हो चुके हवय। और का हे कि जोन घाट के गाड़ी तो चलते हे, और अवैध गाड़ी जोन हे, ओमन और ज्यादा जनसंख्या म चलत हे। रोड के बात करबो त कोन जर्जर हो गए हे। ए रोड कहाँ लंग के ज्यादा जर्जर हे, सूर्यकांत जी? तो जो जोंधरा से जो मलडीहा हवय, वो तो घाट के रोड हवय, का घाट जाए के वही बीच में एक गांव भी जोन कुकुरदी कला जोन हे, वो भी पड़थे वही गांव। जोंधरा से जो अमलडीहा वाला घाट वाला रोड हे, वही रोड में पड़थे गांव भी हे। एकर वजह से ओमा के गाड़ी चलते हुए हे और पूरा यहाँ से लेके कुकुरदी कला तक ज्यादातर देखा जाए तो पूरा रोड खराब हो चुके हे। लोगन मन का कुछ करत हे ए मामला ल लेके, शासन प्रशासन तक पहुंचे बर कोन तरह के कदम उठात हे, जेकर ले सूर्यकांत जी उंखर जो समस्या हे रोड के, ओह दूर होवय? और पहली तो ये मामला में कई बार शिकायत कर चुके हे ग्रामीण मन, और वही वजह रहिस हे कि बार बार शिकायत की वजह से एक कदम ल उठाए इस समय नायब तहसीलदार ह। और देखो। जी सूर्यकांत जी, ये तमाम जानकारी बर धन्यवाद। फिर कुछ खबर में अपडेट लेहे बर आप मन से जुड़े जाही। त ए रिहिसे मस्तूरी के खबर, जिहां अवैध रेत उत्खनन चलत रहिसे, जेमा 10 गाड़ी ला जब्त करे हे विभाग ह। अब अभी बेरा छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फिर मिलबो। आप मन कहूँ जाओ झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।